ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल ह अब ले थोरकिन देर बाद गोंडी बोली म आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के करही वर्चुअल शुभारंभ। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के पुण्यतिथि के मउका म दुर्ग जिला के पाटन म भरोसे का सम्मेलन कार्यक्रम। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हितग्राही मन ल दीन करोड़ों रुपया के सौगात। अउ छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आयोजित परीक्षा मन के आवेदन बर चिप्स ह बनाइस नवा वेबसाइट। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह अब ले थोरकिन देर बाद गोंडी बोली म आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के वर्चुअल शुभारंभ करही। राजभवन म आयोजित ये कार्यक्रम म प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए ले जुड़ही। ये मउका म आकाशवाणी के महानिदेशक डॉक्टर वसुधा गुप्ता घलो मौजूद रइही। ये कार्यक्रम म आकाशवाणी, दूरदर्शन के संगे संग सूचना अउ प्रसारण मंत्रालय के मीडिया इकाई के वरिष्ठ अधिकारी घलो शामिल होही। सुनइया मन ल बता दन कि गोंडी बोली म ये साप्ताहिक समाचार बुलेटिन जगदलपुर आकाशवाणी केंद्र ले हर इतवार संझा 6:30 बजे मीडियम वेव 756 किलोहर्ट्ज फ्रीक्वेंसी म प्रसारित होही, जेला बस्तर संभाग के सबो जिला म सुने जा सकही। एखर ले पहिली आकाशवाणी समाचार विभाग ह बस्तर संभाग बर हल्बी बोली म साप्ताहिक समाचार बुलेटिन के शुरुआत घलो कर चुके हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के पुण्यतिथि के मउका म हितग्राही मन ल करोड़ों रुपया के सौगात दीन हे। मुख्यमंत्री ह दुर्ग जिला के पाटन म आयोजित भरोसे का सम्मेलन कार्यक्रम म राजीव गांधी किसान न्याय योजना, भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के हितग्राही मन ल ऑनलाइन राशि अंतरण करीन। ये मउका म मुख्यमंत्री ह राजीव गांधी किसान न्याय योजना के हितग्राही मन ल पहिली किस्त के रूप म 1895 करोड़ रुपया के राशि अंतरण करीन। उहें, मुख्यमंत्री ह राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के हितग्राही मन ल चालू वित्तीय बछर के पहिली किस्त के राशि 112 करोड़ 71 लाख रुपया जारी करीन। योजना म हर हितग्राही के बैंक खाता म 2000 रुपया के मान ले राशि डारे गिस हे। एखर संगे संग मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के हितग्राही मन ल गोबर खरीदी के बदला म 13 करोड़ 57 लाख रुपया के राशि ऑनलाइन अंतरण करीन। अइसने ढंग ले मुख्यमंत्री ह 13 जिला के राजीव युवा मितान क्लब मन ल 7 करोड़ 71 लाख रुपया के राशि जारी करीन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कार्यक्रम म सारथी ऐप के शुभारंभ घलो करीन। दुर्ग जिला प्रशासन के डहार ले तैयार करे गे ये मोबाइल ऐप के जरिया ले नागरिक मन अपन समस्या के शिकायत ल दर्ज कर सकही। ये ऐप ले मिलइया शिकायत के समाधान विभाग ह तुरते करही। प्रदेश म मोबाइल ऐप के माध्यम ले नागरिक अब घर बइठे अपन शिकायत ल सरकारी विभाग तक पहुंचा सकही। एखर अलावा कार्यक्रम म मुख्यमंत्री ह महात्मा गांधी उद्यानिकी अउ वानिकी विश्वविद्यालय के प्रशासनिक अउ एकेडमिक भवन के समेत कतको निर्माण कारज के शिलान्यास करीन। संगे संग ग्राम कुर्री गुंडरा म बने महात्मा गांधी रूरल इंडस्ट्रियल पार्क के लोकार्पण घलो करीन। इही बीच मुख्यमंत्री ह कार्यक्रम म 443 करोड़ ले जादा के लागत ले बने 88 विकास कारज के घलो लोकार्पण अउ भूमिपूजन करीन हे। केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत आज छत्तीसगढ़ राजभवन म ओडिशा, हिमाचल प्रदेश अउ सिक्किम राज्य के स्थापना दिवस उत्साह के संग मनाए गिस। ये मउका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह सबो झन ल स्थापना दिवस के बधाई देत किहीन कि एकता अउ भाईचारा के बंधन म भौगोलिक सीमा ल पार करके सद्भाव के वातावरण ल बढ़ावा देथे। ओमन किहीन कि कतकोन राज्य के लोगन के उपस्थिति ह छत्तीसगढ़ के आर्थिक अउ सामाजिक दृष्टि म नवा विचार अउ कौशल के संचार करथे। राज्यपाल ह किहीन कि छत्तीसगढ़ ल अपन घर कहइया ओडिशा अउ सिक्किम के लोगन मन छत्तीसगढ़ के विकास बर योगदान देवत हें। सुनइया मन ल बता दन कि केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत देश म एकता के भावना ल बढ़ाए बर सबो राज्य एक दूसर राज्य के स्थापना दिवस मनावत हें। इही कड़ी म राजभवन म कार्यक्रम आयोजित करे गिस हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम डहार ले आयोजित कतकोन परीक्षा के आवेदन भरे बर चिप्स ह एक ठन अलग वेबसाइट बनाए हे, जेखर यूआरएल हे vyapam.online.cgstate.gov.in/online/userlogin.aspx। ये वेबसाइट बिना कोनो समस्या के चलही। आवेदक व्यापम के वेबसाइट म जाए बिना सोझे यूआरएल ल क्लिक करके व्यापम के परीक्षा बर आवेदन कर सकही। महासमुंद प्रदेश के पहली डिजिटल जिला बन गे हे। छत्तीसगढ़ राज्य स्तरीय बैंकर समिति रायपुर डहार ले हालेच म आयोजित डिजिटल सब कमेटी के बैठका म पात्र बैंक खाता मन के शत प्रतिशत डिजिटलीकरण के उपलब्धि हासिल करे के सेती महासमुंद जिला ल राज्य के पहली डिजिटल जिला घोषित करे गिस हे। कलेक्टर नीलेश कुमार क्षीरसागर ह ये उपलब्धि बर जिला के सबो बैंक कर्मी मन ल बधाई दीन हे। नेहरू युवा केंद्र बिलासपुर डहार ले काली मुंगेली म जिला स्तरीय युवा उत्सव के आयोजन करे जाही। ये कार्यक्रम प्रधानमंत्री के अमृत काल के पंच प्रण ऊपर केंद्रित रही। कार्यक्रम म सांसद अरुण साव मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। नेहरू युवा केंद्र के जिला युवा अधिकारी सौरभ कुमार निषाद ह बतइन कि ये कार्यक्रम म पांच ठन प्रतियोगिता आयोजित होही, जेमा चित्रकला, कविता, मोबाइल फोटोग्राफी, भाषण अउ सामूहिक सांस्कृतिक प्रतियोगिता शामिल हे। प्रतियोगिता म जिला के तीन ब्लॉक मुंगेली, पथरिया अउ लोरमी के युवा हिस्सा ले सकही। स्नातक पाठ्यक्रम म दाखिला बर संयुक्त विश्वविद्यालय प्रवेश परीक्षा, सीयूईटी, आज ले देश भर म शुरू होगे। कंप्यूटर आधारित प्रवेश परीक्षा के आयोजन राष्ट्रीय परीक्षा एजेंसी करत हे। आज ले 24 मई तक होवइया सीयूईटी बर प्रवेश पत्र राष्ट्रीय परीक्षा एजेंसी के आधिकारिक वेबसाइट म पहिली जारी करे गे हे। कांकेर जिला म सुरक्षा बल के टीम ह तीन झन माओवादी ल गिरफ्तार करे हे, जेमा दू माओवादी ऊपर 8-8 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। जिला के एसपी शलभ सिन्हा ह बतइस कि डीआरजी अउ बीएसएफ के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रिहिस। इही बेरा कोयलीबेड़ा थाना क्षेत्र के केसोकोड़ी के जंगल ले ए माओवादी मन ल गिरफ्तार करे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। काली अंतर्राष्ट्रीय जैव विविधता दिवस हे। ये मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। बिलासपुर जिला म मस्तूरी के पराघाट स्थित एक पावर कंपनी म अचानक आगी लगे ले छह झिन मजदूर झुलस गे। ये मजदूर मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। घटना के सूचना मिलतेच ही पुलिस ह मउका म पहुंच के जांच करत हे। अउ बिलासपुर पुलिस ह नकली सामान बेचइया एक व्यापारी ल गिरफ्तार करे हे। ओखर तीर ले भारी मात्रा म नकली सामान घलो बरामद करे गिस हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यपाल ह अब ले थोरकिन देर बाद गोंडी बोली म आकाशवाणी के साप्ताहिक समाचार बुलेटिन के करही वर्चुअल शुभारंभ। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के पुण्यतिथि के मउका म दुर्ग जिला के पाटन म भरोसे का सम्मेलन कार्यक्रम, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हितग्राही मन ल दीन करोड़ों रुपया के सौगात। अउ छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आयोजित परीक्षा मन के आवेदन बर चिप्स ह बनाइस नवा वेबसाइट। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।